त संगवारी हो, नमस्कार अउ जय जोहार भाई। कइसे हो आप मन? सब बने बने? तो आज की वीडियो में बात करत हव अमलेश नागेश भैया की। अभी सोशल मीडिया में वीडियो आ चुके हे और सोशल मीडिया में संगवारी हो, कई एक्टर, कई न्यूज और कई डायरेक्टर प्रोड्यूसर जी के एक्टिंग करे के बाद में स्पष्टीकरण तो कर दिस भाई वीडियो में कि ओह जो कंट्रोवर्सी चलत रहिस हे, अमलेश नागेश जी अब फिल्मी दुनिया में काम नहीं करे, छत्तीसगढ़ी फिल्मी, छालीवुड फिल्मी दुनिया में, ये सब कुछ जितना भी चलत रहिस हे, वो सब कुछ ला वीडियो के माध्यम से स्पष्ट कर दिस। और साथ ही साथ जिन कंट्रोवर्सी के अंदर में जो लोगन मन रहिन हे, वो सब झन के एक्टिंग करके वीडियो में ओला दिखा दिस कॉमेडी अंदाज में। तो ये सब के बारे में आज जानबो, तो वीडियो में बने रहो और साथ ही साथ नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लो भाई, फॉलो कर लो अइसने वीडियो देखे के लिए और साथ ही साथ अपडेट पाते रहिहा। संगवारी हो, आप मन ला बताना चाहता हूँ भाई, हमर छत्तीसगढ़ के माने जाने कॉमेडी के किंग कहे जाने वाला अमलेश नागेश भैया जी ह बहुत दिन के बाद ओखर सोशल मीडिया में वीडियो आए हे। संगवारी हो, आप मन ला बताना चाहता हूँ भाई, जब अमलेश नागेश भैया ह छत्तीसगढ़ी छालीवुड फिल्मी दुनिया ला छोड़े के जब बात करे रहिस हे, त कई लोगन मन के दिल म दुख पैदा हो चुके रहिस हे, मतलब कि एक प्रकार के बहुत ज़्यादा उदास रहिन हे। अब खुशी के माहौल आ गे हे। संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ, अमलेश नागेश भैया जी के वीडियो अब सोशल मीडिया में अवैया हे अउ आ गे हे घलो। ओखर पहली भाई अमलेश नागेश जी ह छालीवुड फिल्मी दुनिया ला जिन छोड़े के बात करे रहिस, ओखर बाद गुइयां 2 फिल्म भी आ गे। अब एती लगातार ओखर वीडियो आही, ऐसे लगत हे, काबर कि जितना भी कंट्रोवर्सी के अंदर में जो करेक्टर निभात रहिन हे, जिन लोगन मन बहुत ज़्यादा, मतलब कि अपडेट देते रहिन हे, वो सब के रोल निभाए हे अपन वीडियो में। और 15 मिनट के जो कॉमेडी के वीडियो बने हे संगवारी हो, आप मन जाके देखना भी हवय, बहुत अच्छा कॉमेडी वीडियो बनाए हे। और जितना भी लोगन मन ओखर ऊपर जो उंगली उठात रहिन हे या ओखर ऊपर कुछ बात बोलत रहिन हे, न्यूज वाले होय, कोई निर्माता होय, निर्देशक होय, या फिर जो भी XYZ, वो सब झन के वीडियो कॉमेडी अंदाज में बनाए हे संगवारी हो। तो आप मन ला बताना चाहता हूँ भाई, वो काखर काखर अमलेश नागेश भैया जी ह एक्टिंग करे हे ये चीज़ ला। तो संगवारी हो, आप मन ला ये चीज़ के जानकारी तो होना बहुत अति आवश्यक हे। आप मन ला बताना चाहता हूँ भाई, जो अमलेश नागेश जी के जो वीडियो आए हे, जो रोल निभाए हे वीडियो में, वो पहली शुरू हे भाई उर्वशी साहू जी के, जो कि एक अपन वीडियो में यह उर्वशी साहू जी के एक्टिंग करे हे। ओखर बाद फिर तड़फड़ छत्तीसगढ़ यूट्यूब चैनल हे संगवारी हो, न्यूज वाला छत्तीसगढ़ जानकारी वीडियो देथे, ओखर भी यह एक्टिंग करे हे संगवारी हो अमलेश नागेश जी ह। ओखर बाद भाई स्वयं अपन अमलेश नागेश जी ह खुद के एक्टिंग करे हवय। ओखर बाद फिर संगवारी हो मोहित साहू जी छत्तीसगढ़ी फिल्म के निर्माता निर्देशक हरे, ओखर भी एक्टिंग करे हे। साथ ही साथ संगवारी हो सतीश जैन जी के भी करे हे, जो कि छत्तीसगढ़ के निर्माता निर्देशक और हमर छत्तीसगढ़ ला नया नाम देवैया हवय, एखर भी एक्टिंग करे हे कॉमेडी अंदाज म। ओखर बाद संगवारी हो किशन और करण जी के घलो करे हवय कॉमेडी अंदाज म, और साथ ही साथ किशन सेन जी के भी करे हे। संगवारी हो, आप मन ला ओखर बाद बताना चाहत हूँ सीजी लिव वाला भैया के, जो छत्तीसगढ़ी जानकारी देथे यूट्यूब चैनल वाला, ओखर भी यह जानकारी दे हे। संगवारी हो, ओखर बाद फिर भाई हम बात करथन सीजी लिव के बारे म, जो बात बोले हे, जो दिखाए हे, और जितना भी मैं नाम ले हवं उखर मन के जो एक्टिंग करे हे, वो जबरदस्त करे हे, इसे मोला लगथे। और आप सब झन देखे बर भी जाहव। साथ ही साथ यहू बतात हूँ भाई, ये जोन वीडियो हे, ये वीडियो ला अपन खुद के सोशल मीडिया म, यूट्यूब म और इंस्टाग्राम म डाले हे और फेसबुक म भी आप मन ला देखे बर मिल जही। साथ ही साथ यहू बताना चाहत हूँ भाई, ये जो छत्तीसगढ़ी कंट्रोवर्सी चलत रहिस हे, मतलब झगड़ा लड़ाई, एक दूसर के बुराई, ये सब कुछ ला ये 15 मिनट के वीडियो म अमलेश नागेश जी ह स्पष्ट कर दे हे। संगवारी हो, तो फिर अमलेश नागेश जी के वीडियो ला जावा और देखा, और साथ ही साथ डिस्क्रिप्शन में भी ओखर लिंक मैं दे दिए हूँ, आप मन जाके क्लिक करके ये वीडियो ला देख सकत हो। संगवारी हो, तो फिर ये रहिस हे अमलेश नागेश जी के 15 मिनट के जो वीडियो रहिस हे, ओमा काखर काखर किरदार निभाए हे कॉमेडी अंदाज में, ये चीज़ ला आप मन ला जानकारी तो दे देव। और साथ ही साथ संगवारी हो, अइसने हे जानकारी ले बर और देखे बर और सुने बर हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर लू, फॉलो कर लू भाई, अइसने वीडियो देखे और जाने बर। तो संगवारी हो, ओतका म जय जोहार और जय छत्तीसगढ़।